अब हमार बेटी से के बियाह करी? हम करें बियाह। अगर रउआ और राउर बेटी हमरा के लायक समझे तो हम राउर बेटी के साथे बियाह करे खातिर तैयार बानी। लेकिन एगो बात, हम बहुत गरीब बानी। बगल के गांव के खखनू प्रसाद के हम बेटा बानी और हमार बाबूजी के सिवाय हमार केहू नहीं के। बाकी हमरा और बेटी के कबो कोनो दुख न दे। अगर हमार बात पे तनको भरोसा बा तो रउआ अपन बेटी के ब्याह हमरा साथे कर सकेनी। बाबूजी, हमरा रिश्ता मंजूर बा। ली, हमार मांग भर दी। हमके रउआ पे पूरा विश्वास है।